महीने हूँ पाणी चल रियो है, नी तो कोई सुविधा है, कोई नी है, वार्ड पंच भी कोई काम नी करावे रिया एक्चुअली। ने पाणी पड़ियो है तो ऊपर तो मोने ईज के के थे साफ कर दो, मैं काण वास्ते साफ करूँ? अठे की पैया तो थे लेन जा रिया, सरकार मोने पैया दे री है कई? इण वास्ते मोने तो बस और कोई नी चाहिए, मोने सफाई करवा दो, सड़का वगैरह सब सही करवा दो, बाकी और कोई नी चाहिए मोने। आप पढ़िया लिखिया लगो, आपणे माँ बाप पे वणा जानकारी नी वे, आप पढ़िया लगो, आप लोगों ने का के, जैसे अधिकारी आवे वे का के थाने? मैं तो के सरपंच खुद मोने कह रियो कि थे सफाई कर लो नालियों री, मैं काण वास्ते नालियों री सफाई करूँ? थे राखियोड़ा है तो थे मोने वास्ते क्यों कर रिया हो थे मोने? प्रतिनिधि का नारो बणावो? ने गली में गरज थी जर तो बॉलो ने बीजी वोटी, ने मोने लाया खुद रे सपोर्ट में, ने वोट लीधा रा, ने हमें वा राम जी राजी। जीतवा रे बाद में आपने मतलब कण भी प्रकार दरकिनार करी ना आपने, मतलब 365 दन ईज अठी वेन जाए सरपंच। ने ओ आवा जावा रो रस्तो है। ने सफाई ने के मैं कियो के साथे धूड़ू घालियो। सब काम चाले तो मैं ही हमजो कि भाई धूड़ू तो घाली। मैं कियो सरपंच सा अठे थी धूड़ू कढ़ावो, तो के पिया लावो। ने पिया दो वणोन। कियो सर, पंचायत खूटी पी का पियो थी। तो बच्चों रे स्कूल री छुट्टी पड़ी है, तो स्कूल री छुट्टी पड़ी है तो हो सकता है कि अठे आवे ने वो पग ने my अड़ीला, तो वो कन्नी जिम्मेदारी वे? सरपंच आवी, विधायक आवी, या फिर नेता आवी, या स्कूल आवी, या पापा आवी, के मम्मी आवी, के बुआ आवी, कुण आवी, एनो जिम्मेदार कुण है? आ आहोर तहसील रे माय वार्ड संख्या 24 रे माय, नेहरू नगर रे माय एरी हालत है। एक बार कैमरो दर्शक बताओ, स्कूल री छुट्टी पड़ी है बाद में युवा लोग आवे रिया थे और लोगों रे वश में आसी देखवा ने मले री है। और पासा वोट आवीला, ए वोट पासा आवीला, वोट पासा आवते सीधा भाई सा, काकी सा, बुआ सा, नोनी सा, बाई, काकी, सब भेरी बाटी खाईला और भेरी सेल्फी लई रहा वे नेता है। आवा वाली टेम में आप लोगों ने ध्यान राखणो है कि एरा दिवाली आवे जी, दिवाली आवतो आपणे मन में खुशी वे कि सरकार साफ सफाई करी और सरकार काम करी, आपणे गाम रे माय, आपणे गली रे माय और रोड माथे काम करी, बढ़िया लगी। बीजा आपने बताओ कि आपने विपरीत जाए रे, मतलब उदो हिसाबे सरकार आवे जे गंदगी फैलावे री है। आ राजस्थान रा जालोर जिला आहोर तहसील वार्ड संख्या 24 और नेहरू नगर रे माय। नी राठी है। बिल्कुल। वो का मामलो हारे आप? देखो सा, अठे काम चालतो तो मैं लोग पूछियो सरपंच सा ने कि भाई मोरे गली में का वेई? बिल्कुल। जो कहे कि गटर अड़े रिया हेंगो रे। बिल्कुल। ओ काम ठेठ कोबा रोड तक गियो है। जी। अण गली में कोई घर नी है, गटर नी है, अण एरिया में से कोई एड़े मनक वे कोण आवे ने भरे? सरपंच तो जाणे वेस वणी है, वणो तरफ थी। अठे घणी पब्लिक रेसा, वे आवे ने के, तो के वणो रा बा वे। मैं वणोन कियो कि मो घर रा पाइप पर लगाओ ने खालिया में पाणी जोड़ो। जी, जी। या पाणी नी जोड़ी जाए तो सीमेंट करावो। बिल्कुल। तो के मारे हाथ में नी है, थे घर ती कराओ कि मैं पिया वाला हूँ। सरकार ओपे जनप्रतिनिधि का नारो बणावो? ने गली में गरज थी जर तो बॉलो ने बीजी वोटी, ने मोने लाया खुद रे सपोर्ट में, ने वोट लीधा रा, ने हमें वा राम जी राजी। जीतवा रे बाद में आपने मतलब कण भी प्रकार दरकिनार करी ना आपने, मतलब 365 दन ईज अठी वेन जाए सरपंच। ने ओ आवा जावा रो रस्तो है। ने सफाई ने के मैं कियो के साथे धूड़ू घालियो। सब काम चाले तो मैं ही हमजो कि भाई धूड़ू तो घाली। मैं कियो सरपंच सा अठे थी धूड़ू कढ़ावो, तो के पिया लावो। ने पिया दो वणोन। कियो सर, पंचायत खूटी पी का पियो थी। मारे देखो सा पाणी, ने घरों में पाणी आयु, भली करने भी पूछो गली वालों ने। आ कई गली है और कतरा टाइम थी आ मामला हाले? आ 40 साल पुराणी गली है, ने सरपंच सा अठी बड़ा विया है। ने अण गली में था। मैं जाणी गली रा वे तो काम ही सही करावी, पूरू गाम रू करावी, नोम तू वणो रू। ने वे वणियोड़ा अध्यक्ष पहला व्यापारी। जानकारी है, जानकारी है अण गली री? अणन रोज जानकारी है, मंदिर आवे सा, अठे उबा रे 5-10 मिनट, मैं को जरे के कर्मचारी नी है, पिया थे दौरान, अने कर्मचारी आवे न, वणन पिया देणा पड़े, कसो ने एक बारू। नी, नी करता, कतरो साल निकलियो, हमें का 3 साल विया वणन वणिया ने। अठे एक आगे वरे समस्या है, अतरे बुढ़ा आदमी पड़े, वो क्यों वणा घर में तो है नी, वे तो विया पिया वाला गाड़ियों में फरे, अन्य बजे थी। अतरी सी जाली में जाए सब पाणी, सब घरों रो। एक बार दर्शकों बताओ जो कई लोगों रे मन में आवतो है कि भाई कल केवल बच्ची बोली रही है, अने अलावा एक और भी बताओ, आ जो हालत है, आ अण टाइप री सड़क री हालत है, आ लाइव आपने अणारू बताओ कि कई नेताजी री केटली वे नी, वे पछे रिये बळे के मारवाड़ी न्यूज वाला डावे जो लगे। अण वास्ते आपने वो बतावणो बहुत जरूरी है। अगर आप नेताजी री केटली हो तो वो वीडियो वत्ता तक पहुंचावजो, नहीं तो थोड़े है थोड़ी दूर। कई लोग सोचता है कि निशा बेन रिपोर्टिंग क्यों करी रे? अभी निशा बेन आपणे मारे सरकार बढ़िया काम कीधो, वरने एक बार आपने तारीफ भी करूँ। दिवाली आई है, बहुत बहुत धन्यवाद सरकार ने कि भाई आहोर रे माय बढ़िया काम हुई है, बहुत बहुत बधाई हो। वो जो लेके दिया, आ जो का है, हरियो है। आ हरियो है, वो आहोर रे माय सड़क रे माथे खुले आम है, वार्ड संख्या 24 रे माय, 24 रे माय है, नेहरू नगर है। और अण जगह देखो, एरो वो जो सड़क है, अण सड़क री जो हालत देख रही है, अण टाइप री है। और बीजी तस्वीर आए कि अण जगह वो काम कीधो है, वो आहोर रे माय सड़क रे माय थी, मतलब पूरा वो लोखंड लीड़ी पुए, मतलब कोई आरोप नी लगावे कि भाई लोखंड नी घाली हुए, अण वास्ते वो वटावा हारू। बिल्कुल, मूं अबार पहुंच्यो हूँ आहोर सिटी रे माय, वार्ड संख्या 24 नेहरू नगर रे माय। अठे महिला रो वो आरोप है कि पिया लेन काम कीधु है। तो सैलरी कुण दे? वेवान जी दे। आ सब चीजों लेन आप जुड़िया रहिजो। देख। जब सड़क बनी तब हमारी नाली बनी थी ना, तो सबसे 1000-1000 रुपए लिए। हाँ जी, जी। कारण? क्या बोला उसने? उन्होंने कहा नाली नहीं बनेगी अगर 1000 रुपए नहीं दिए तो। तो आ तो सरकार थी बणे, आ तो पिया देवा री तो बात ही कोनी थी। पर अब उन्होंने लिए, हमारी नहीं बन रही थी, इसलिए हमको देने पड़े। अब हमें 1000 रुपये देने कोम हुयो के नहीं हुयो? तो भी 1000 दे, पानी सही नहीं जा रहा है हमारा, अभी रोडें भी टूटी हुई है। पिया देवा रे बाद भी आपरो कोम नहीं हुयो। नहीं हुआ। आज देखे को आ सड़क है और तके बोट भी पासा आवे रिया है। वो का सिस्टम है, कण टाइप की वाली? वो 12 महीने पानी चल रियो है, नी तो कोई सुविधा है, कोई नी है, वार्ड पंच भी कोई काम नी करावे रिया एक्चुअली। ने पानी पड़ियो तो ऊपर ती मोनीस के के थे साफ कर दो, मैं काण वास्ते साफ करो? अटे पइया तो थे लेन जा रिया, सरकार मोने पइया दे री है कई? इन वास्ते मोने तो बस और कोई नी चाहिए, मोने सफाई करवा दो, सड़का वगैरह सब सही करवा दो, बाकी और कोई नी चाहिए मोने। आप पढ़िया लिखिया लगो, आपणे माँ बाप पे वणा जानकारी नी वे, आप पढ़िया लगो, आप लोगों ने का के, ये जैसे अधिकारी आवे वे का कहते? मैं तो कह, सरपंच खुद मोने कह रियो कि थे सफाई कर लो नालियों, मैं काण वास्ते नालियों सफाई करो? थे राखियोड़ा है तो थे मोने वास्ते क्यों कर रिया हो थे मोने? अटाटी पंचायत समिति कितनी हरगी पड़े? ठेठ माताजी रोड, मतलब 1.5 किलोमीटर रोड है। 1.5 किलोमीटर में अजे तक कोई कार्रवाई कोई नहीं। कार्रवाई नहीं है, कोई कार्रवाई नहीं है अटे। सरपंच ने ठा तो है इन चीज तो। सब ठा है, सरपंच खुद लाटिस गली में रह रियो है, मने खुद ने नहीं दिखतो कि गली में गंदगी पड़ी है। पार्षद कितनी बार आवे गांव में? कितनी बारी, एक बार आवे ने गयो है वार्ड पंच तो, दूजी बार तो शकल ही नहीं दिखाई है वार्ड पंच तो आपरी। आ सब चीज वे, अटे कोई एरी घटना या कोई लफड़ो वगैरह? घणी वे, बच्चा पड़े, बाइक वाला पड़े, साइकिलो वाला पड़े, किने किने उठाओ, मैं पछे वे मोने बोले भूंडा। आप आज ही देख के बाद में आप लोगों का सबक मिले रे, के बोट पासा आवे रिया और आप लोग आ तो नी दोला, हमके बोट भली ठान लियो है कि एक भी बोट नी दोला, भली सभी पहला पइया डाले ने सुविधा कराई तो बोट दोला, नहीं तो कोई नी दोला मो तो। अबार कोई न कोई अटे तैयार वे रियो, आप लागी रियो आपने के? कुछ भी नी लागी रियो, कोई सुविधा नी। के दीपावली बाद करोला, दीपावली भी आई गई है, ठीक है भाई, दीपावली माते करेला, पछे होली भी आवेला, होली माते भी करेला, देख लोला मो हेंग। अटी बैठा हो। मारवाड़ी भाषा में एक कहावत है कि नाचनू नी वे जके ओंगड़ू के खोंगू है। आ सब चीज करे ने आम जनता ने गुमराह करी रिया स्थानीय नेता। आ सब चीजों ने लेन अटे देखी रिया हो, नेताजी है, बड़ो बड़ो घर बनायो है, बड़ो बड़ो ऐशो आराम करी रिया, पण सच्चाई देखवा जाओ तो गामड़े में आ समस्या है। खाली ना पिए थे तो। हाँ, मैं कहना तो बड़ो पार्टी बाड़ो पड़े 2500 रुपया लीधा बड़ा पाड़ना पड़े। पण ये लोग, आप लोग जागरूकता तो है, आप पढ़िया लिखिया लोग, आपने तो जानकारी दी। अतरू काम कीधु, सिर्फ अतरू। वो पोल रोले। वो सड़क के आवर रे माय, आ जो सड़क देखो, थंबा रे सपा टच में हुई है, अन साइड में अगर वो थंबो पड़े तो कितना लोग अटे घटना हुए। और अन थंबा रे माथे देखो, और बीजो थंबो लगे तो वहाँ भी केवल औपचारिकता के लिए। आ सरकार ऊपर राजस्थान नी जालोर जिला रे में आहोर तहसील है, आहोर तहसील नी के, आहोर सिटी रे मायली खबर है। आ पूरी बताओ आपने, वो वीडियो आज पूरो बांटजो। एक सड़क है, सरकार बढ़िया काम करो अपने जालोर में, सम्मानित करनी चाहिए आहोर तहसील वालों ने। आहोर तहसील पंचायत में बढ़िया काम हुई है, पानी घरलू बारने जाणू चाहिए, जबकि वो वे रियो के बारलू पानी घर रे माय आवे रियो है। ओपे 21वीं सदी रे माय देखवा जाओ तो वो सिस्टम है। ओ आहोर पंचायत रो ध्यान राखजो सा, आहोर पंचायत में जितने दादागिरी करी रिया है, जितना मोटा अफसर है, ये ध्यान राखजो। आ थोड़े विकास रो बहुत बहुत धन्यवाद है। वो आज सड़क बनी आ खाली है, एक बार कैमरा इधर से वो जूम करो, वो सड़क है, देखो कि अन टाइप रो मतलब लोखंड घालियो, आपने सबूत होता है, कोई आपत्ति नहीं करे के। आ चीज है, और अन जगह थी आ बीजी चीज एक सबसे बड़ी, सबसे बड़ी। आ गाड़ी देखो, आ अपनी हालोड़ी है, आ देख लो। वो गाड़ी रे, वो आज उगनी नहीं, वो काफी टाइम थी महिला वर्ग भी है, और आज जो सड़क देखो, वो अपने अतरू पाणी आवी तो टाबरिया की कन में तो डूबी ने बापड़ा मरे कोनी, बीमारी नी फैले। कतरा टाइम थी हुयो का? आ तो कतरा 12 महीना हो, 600 घंटा ई साल तो ई रे पाणी। अटे कोई सफाई करवा वाला या कोई कर्मचारी? कोई नी आवतो, सफाई करवा वाला कोई नी आवतो। सरपंच घरे आवे। कोई नी आवे तो सफाई करवा, पोता पोता ने करना पड़े घर भी। गली गली तक पहुंच रही है तो पोल खलवा ढूकी पिया हो रहा। पोल तो का खले, सड़क ही खलवा ढूको, पर सड़क रे मायती देखो अन टाइप हालत हुई रही है। माले पर महिला वर्ग है। वो वास्तव में कन टाइप री हालत है, की करनी हो? हालत बच्चा दूजा बड़ा सब बुरी तरह निकल रही है, नालियां पड़ रही है। हाँ, गाड़ियां निकले नी, गाड़ियां रोज फंस रही है, पानी पीवण नो आवे नी, 8-8, 10-10 दिनों नावण नी पानी नी है, पीवण नी पानी नी है। आहोर सिटी रे माय एरी हालत है, गोमड़ में केरी हालत हुई? गोमड़ में बहुत बुरी हालत है, गाड़ियां निकले ही नहीं है, रोज गाड़ियां पत्ता टूट रही है, रोज गाड़ियां नुकसान हो रही है बापड़ा। ओपरे विधायक साहब है या सरपंच है या मोटा मोटा नेता लोग है, वे लोग तो गोमा में जाइन के मैं थोड़ा बढ़िया काम करे। सरपंच इन गली में रह रही है, मैं भी इन गली में रह रही हूँ, सरपंच घर हो रही है पाड़े, सब अटे ही रह रही है, एमएलए अटे ही रह रही है, सरपंच अटे ही रह रही है। तो वे तो गाड़ी लेन जाता हुए कि वे हालेन जाए? सब देख रही है, गाड़ी लेन जा रही है, रास्ता में पैदल ही जा रही है, सब देख रही है। मतलब आंटी, वो सीधे से सवाल आए कि आप वोट देन गलती की दी। चलती है, जब चलने में बहुत दिक्कत होती है। हमारी बच्ची जयपुर से आई है, कोचिंग से, जी, जी। वो सूटकेस लेके आई थी, वो वहाँ पानी में गिर गई थी। जी, जी। बहुत दिक्कत होती है और हमारे घर के आगे भी बहुत पानी होता है, तो मैं दो हरिजनों को बुला के फिर वो मैंने नालियाँ साफ करवाई। पिया बात करेंगे, पिया कौन ले उनको तो ठेके का पिया भी ले रही है, हारे लोग। सरपंच हजार-हजार रुपया सरपंच ले रहे हैं, फिर बोल रहे हैं कि आपकी नालियाँ साफ करवा लो। तो ये लोग पछे सरकार ती लागो रहा, वे का के लसण फाली? हमारे पास पैसे मांगते हैं। सरकार ती जो कर्मचारी लागो रहा, साफ सफाई करवा वाला, सड़क होना वाला, वे का करी? कर्मचारियों को मैंने 4 दिन पहले मैंने 600 रुपया दे के नालियाँ साफ करवाई है। मांय आयो शिकायत लीगल थी या गलत थी या सही थी, अण सब शिकायत लेने मारे पास सुजाराम जी सरपंच और रहा, उन्होंने मैं फोन करूं और उन्होंने पूछूंला कि वास्तव में साहब आ शिकायत है वार्ड संख्या The incoming call facility to the dialed number is currently not available. Dial किए गए नंबर पर इस समय इनकमिंग कॉल की सुविधा उपलब्ध नहीं है। इनकमिंग कॉल की सुविधा उपलब्ध नहीं है। कई लोगों ने विश्वास नहीं हुई क्योंकि सरकार में फंड आवतो नहीं, इनकमिंग कॉल भी बंद कीदी। आप एक बार दर्शक बताओ, ये वनोरस नंबर है। अगर कई लोग विश्वास नहीं करीला, आपरे देखते एक बार पाछो मूं कॉल करूं, होंभळजो। The incoming call facility to the dialed number is currently not available. Dial किए गए नंबर पर इस समय इनकमिंग कॉल की सुविधा उपलब्ध नहीं। इनकमिंग कॉल की सुविधा उपलब्ध नहीं है। आप